राजा हो, रहा त गा, काहे कि बर बिहा में लड़का के बहुत सारा जमीन रहना चाहिए, लेकिन लड़का खेती किसानी नहीं करत रहना चाहिए। वाह, ये डबल स्टैंडर्ड वाला तुम्हार गोठ बात अउ ई माने काम धाम मन, ई मन समझ नहीं आते जी। त खेत ला काय करिहा, डोली खेत खात ला ओतकी है। अरे लड़का दिखे परखे में बढ़िया है, माने दे दो, नहीं? खेती किसानी करत हे जो किसे, आजकल तो 30-30 लाख, 20-20 लाख, 40-40 लाख के भी धान बेचत हे गा, समझत हो? अउ रहा त ई बहन की बर बिहा के कुछ कंपटीशन चलत हे का कि मैं मोर शादी में 40 खर्चा करे हंव, तो मोर दीदी के शादी में 50 खर्चा करिहंव, तो मोर भैया के शादी में 60 लाख खर्चा करिहंव। शादी बर बिहा में कोई ला अवार्ड नहीं मिलत हे, पुरस्कार नहीं मिलत हे बेस्ट शादी के, समझत हो? तो जितकी कम खर्चा में निपटत हे, उतकी बढ़िया हे रे राजा हो, मोर हिसाब से। बाकी देख लो, तुम्हर मन हे, तुम्हर विचार हे। शादी बर बिहा करे में आदमी मन के जमीन जायदाद बिक जात हे बहन की दिखाए परखाए में, या जेतकी नहीं हे ओतकी दिखाबे तो नहीं बेचही, तो का होही? Signing off guys, signing off. बाकी लड़का खेती करत रहना, खेती नहीं करे तो ओतकी जमीन राख के काय करही?